मंकी ह मोला दौड़ा दे रहिस हे। अउ वही देवे मंकी। मंकी भैया, चिल्लाओ नहीं यार, तुमन दौड़ा दे रहिथो। मैं छत में बैठे हे, बहुत सारा मंकी आहे, हमर आम ला खाए बर आहे ओमन। त मंकी ला राग रोवत हे, देख सकथो आप मन ह। हमर घर के आम ला दिखात हूँ। हमन हाथ से तोड़ डालबो, ओतना पास पास में हेबे एमन सब। अउ पापा मंकी ल मारे बर गुलेद निकालत हे। ए रे पुराना ट्रिक मंकी भगाए के। दे पापा, मैं पाँव का? बाबू ल पाँव? ते मंकी मारबे? मारबे? मार तो, चल तो। त देख सकथो हमर यहाँ कितना दसमत के फूल भी है, व्हाइट वाला, कितना सुंदर लगथे। आप मन कभी ये व्हाइट वाला दसमत के फूल देखे हो कि नहीं देखे हो, कमेंट में बताहू। अउ ए हरे रोज, जो गर्मी की वजह से कितना सूख चुके हे। अउ ये अंग्रेजी मिर्ची, जोला कमच्छट हलषष्ठी वाले दिन ना सब कोई खाथे। अउ मैं बताथों, ये मोंगरा के फूल, ये हरे व्हाइट वाला रोज। और मत बुला भैया, तेरे पास आ जाएगा। कैसे है मंकी भैया, देखा तू? हमर घर में आगे रहिस कोई, त माँ ह बाहर में बात करे बर गे, मैं ओमन ला दिखात हूँ। अउ ये हरे हमर घर के दुकान वाली, जे ब्लॉग में आके कतना खुश हे, देख सकथो आप मन। ये दुकान में अतना पैसा कमात हे, एला कम पड़ गे, त ये गली गली टिकली फुंदरी बेचत हे, देख सकथो। सरस्वती महासेल वाला कपड़ा ल धर ले, अपन दुकान के वाला कपड़ा ल छोड़ के, ताकि मोला कोई पकड़े मत करके। अउ ये हरे दीदी, माही दीदी के ना दादी हरे हा। ये हरे बाबा संगवारी हो, हमर घर के रखवाल। बाबा, तबियत ठीक हे नहीं? बाबा, तबियत ठीक हे नहीं तोर? हाँ। का सब्जी खात दादा? खाना खात ते नहीं खास? हाँ, भांटा, आलू। ये दादा बहुत अच्छा है। त संगवारी हो, हमर ये ब्लॉग ला हमन यहीं खतम करथन। आप मन बताहू कि हमर ये ब्लॉग कैसे लगिस, कमेंट में बताहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। बाय बोलो भैया, बाय।